गईले हो राम। दुइया गोरत के कारणवा बहरा सुगनावा गईले हो राम। के कर करेले मजूरिया के कर करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे ठैले राम। के कर करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे ठैले राम। बिना सुना लगला भावनवा कैसे रहत हुई है हमरो लालनवा। सुगना के बिना सुना लगला भावनवा कैसे रहत हुई है हमरो लालनवा। पेटवा करवले बदुरिया दुरिया राम जी। पेटवा करवले बदुरिया विदेश के डगरिया धैले राम। कौन करेले मजदूरिया कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे ठैले राम। कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे ठैले राम। कैसे बनावत हुई है बाबू मोर भोजनवा नैखन से आन अभी बारे उना दनवा। कैसे बनावत हुई है बाबू मोर भोजनवा नैखन से आन अभी बारे उना दनवा। नन्हे बाऊ मिरिया ए बबुआ ए बबुआ हो। नन्हे बाऊ मिरिया ए बबुआ कुछऊ के लुरावाना भइले राम। कौन करेले मजदूरिया कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे ठैले राम। कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे ठैले राम। विधाता मोर बनवले नसीबा रोई रोई दुखा सुनावेला गरीबा।
नसीब बाबा रोई रोई दुखावा सुनावेला गरीब बाबा संतोष पंकज लोर से हरे लोर से हो संतोष पंकज लोर से सोची नयन भरी अइले हो जाने कौन करेले मजूरिया जाने कौन करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम जाने कौन करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम। दुबई सजाना गइले राम दुबई सजाना गइले राम लगल कराई के गवाना लगल कराई के गवाना दुबई सजाना गइले दुबई सजाना गइले राम। हमारा से लमहरू कई देल घाती बैठी के से जिया पर रोई दिन राती हमारा से लमहरू कई देल घाती बैठी के से जिया पर रोई दिन राती माटी में मिलवले रमनावा माटी में मिलवले रमनावा दुबई सजाना गइले राम दुबई सजाना गइले राम। अरविंद पंकज अभी मिले नहीं पई है सुनतानी 3 साल के बाद का दुआई है अरविंद पंकज अभी मिले नहीं पई है सुनतानी 3 साल के बाद का दुआई है असरे में छूट जाई परानावा असरे में छूट जाई परानावा
गईले राम दुबई सजानवा गईले राम। गईले हो राम दुइया गोरत के कारणवा बहरा सुगनावा गईले हो राम के कर करेले मजूरिया के कर करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम अभिले खबरिया ना पे थैले राम। कैसे रहत हुई है हमरो लालनवा सुगना के बिना सुना लगला भवनवा कैसे रहत हुई है हमरो लालनवा पेटवा करवले बदुरिया दुरिया राम जी पेटवा करवले बदुरिया विदेश के डगरिया धैले राम कौन करेले मजदूरिया कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम। कैसे बनावत हुई है बाबू मोर भोजनवा नैखन से आन अभी बारे उना दनवा कैसे बनावत हुई है बाबू मोर भोजनवा नैखन से आन अभी बारे उना दनवा नन्हे बाऊ मिरिया ए बबुआ ए बबुआ हो नन्हे बाऊ मिरिया ए बबुआ उठऊ के लुरावाना भइले राम कौन करेले मजदूरिया कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम।
नसीबा रोई रोई दुखा बा सुनावेला गरीबा। कैसन विधाता मोर बनवले नसीबा रोई रोई दुखवा सुनावेला गरीबा। संतोष पंकज लोर से हरे लोर से हो संतोष पंकज लोर से सोची नयन भरी अइले हो जाने कौन करेले मजूरिया जाने कौन करेले मजूरिया। अभिले खबरिया ना पे थैले राम जाने कौन करेले मजूरिया। अभिले खबरिया ना पे थैले राम। सुबह शाम राम नाम भज हो तोहर बेरा पार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो तोहर बेरा पार हो जाई। बीच भंवर से नैया किनार हो जाई। बीच भंवर से नैया किनार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो तोहर बेरा पार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो तोहर बेरा पार हो जाई। कृपा कर है सुखी परिवार हो जाई। कृपा कर है सुखी परिवार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो तोहर बेरा पार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो तोहर बेरा पार हो जाई।
संत के सरनिया। मन के मनावा अपन बादल रहनिया, सुन हरे राम चल संत के सरनिया। कहे पंकज पुरी की उधार हो जाई, कहे पंकज पुरी की उधार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो तोहर बेड़ा पार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो तोहर बेड़ा पार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो तोहर बेड़ा पार हो जाई।